ए सरपंचिन। अई आगे वो, अई बाप रे। सुना त सरपंचिन। अई काई? कथे, बहुत ज्यादा सियानी नहीं करे हंव, हाँ। लेकिन सियान मन एक शब्द बोलथे, बेटा के बात ला बाप घलो जानथे, अउ बेटी मन के बात ला महतारी मन ह जानथे कथे। हाँ वो। लेकिन महतारी मन ह बेटी मन के बात ला घलो जानथे ना। हाँ। त मैं कथों, अब बहू आगे घर में, तो कइसे लानना हे, का करना हे, ये सब चीज तुमन ला मालूम रथे। अई हाँ वो। ते काम कर, बहू बहिनी हावे, ओला अंदर डहन ले आ। अई हाँ। हाँ। दाई। अई काय गा? लइका आगे, लइका। हाँ? लइका आगे। तोला कहीं नहीं लगे, रग रग के गोठियाथस। त कइसे? कहाँ हे त? वो दे तो वो, वो दे। रुक, मैं आरती वारती धर के आत हूँ। हव, छट्ठी के तैयारी करबो। भुला गे रहे का दाई? सुनत हस श्याम की माँ। मैं यहाँ भोसड़ा बलि बने हूँ। आज हमन ए घर में चार परिवार रहेन। हाँ, श्याम के बाबू। आज पांच परिवार हो गए हैं। हाँ। लेकिन मोर घर आज अइसे लगथे, जानो मानो मोर घर स्वर्ग जइसे लगत हे। हाँ, श्याम के बाबू। अउ तुहर मन से एक निवेदन हे। हाँ। हो सकथे बिना माँ बाप के लइका ला कइसे बढ़ाय समधी महाराज हा, तो समधी महाराज हा जानही। हाँ। हो सकथे लइका कुछ बूता काम ला भी नहीं जानत होही, तो महतारी समझ के जरूर ओ लइका ला बताय के प्रयास करबे। हाँ, श्याम के बाबू, एकर बात के तुम चिंता मत करो। हाँ, सुनत हस। कइसे सिखाना हे, कइसे चलाना हे, ये मोर हाथ में हो, श्याम के बाबू। लइका मन ला सिखोना पढ़ाना माँ बाप के धर्म होथे। हाँ वो। अउ वो बिचारी के या तो माँ ल जानिस, तो बिचारी का कुछ सीखे हे कि ना सीखे हे, ये पता नहीं मोला। फिर भी अगर लइका गलती भी करही, तो बताय के प्रयास ला जरूर करबे। हाँ वो। अउ सुनत हस? अई का होगे? गांव के भैया मन मिले रिहिस मोला। हाँ। हमर पंच मन महोदय मन मिले रिहिस हे। हाँ। बोलथे, "भैया, आज घूमे ल जाबो का?" कथे। मैं बोले, "बहुत अच्छा के बात बोलेस पंच संगवारी।" मैं बोले रहेंव, अगर जे दिन अगर मोर घर में अगर खुशी के माहौल हो जाही, ओ दिन सब भाई ला घुमाय लेहूं केहे रहेंव। आज अइसे लगत हे मोला, बहुत गदगद लगत हे। मैं आज ए घर ला देखथों, अरे क्या बताओं सरपंचिन, अइसे चोला गत होथे कि छोड़े के मन घलो नहीं होय। हाँ वो। एक काम कर, मैं संगवारी मन से जाथों 4 महीना घूमे बर, घर दुवार खेत खार देखना तुंहर दुवार। हाँ वो। एक काम कर, मोर बैग ला लान, अउ मैं निकलथों। जा। आइए रे सरपंच, जल्दी से आ जाओ। हाँ। बाप रे तू। ले श्याम बेटा। का होगे बाबूजी? संगवारी मन ला बता रहे हों, इही आज गांव के दीदी भाई बहिनी मन हा। हाँ गा। आज मोला अतिक बड़ पद में बइठारिस हे। अउ आज यहू बिचारा मन के अगर मैं मात ला नहीं मानहूं, तो मोला सरपंच बने से कोई मतलब नहीं हे। सही बात हे बाबूजी। आज ओकरे मन के भरोसा में आज सरपंचगिरी करत हस गा। हाँ। आज ओकर मन के जोन कहे रे, आज ओमन हा कहे हे, आज कभी दिन में सरपंच बन जाबे त हमला घुमाय बर लेगबे कहे। वो जरूर हे। आज नहीं लेगबे त तोर मान सम्मान सबो चले देही गा। इही पाय से कथों संगवारी मन ला, आज बहुत जोरदार मौका हे, अइसे भी नवरात्रि घलो आखिरी हो गे हे। हाँ। हमन कल से निकल चलबो कहिके। ठीक हे बाबूजी, जल्दी आ जाबे गा, पाँव परत हों गा। खुशी रहा। राधा। हाँ बाबूजी। सुनत हस राधा बेटी, आज कथे ना, घर ला आज मैं देख के मोरो मन अइसे लगा कि नहीं जातेंव, अइसे घलो लगत हे। काबर आज घर ल तहूं ल लाने बेटी, आज तो मैं तोर हाथ से कप चाय ल घलो नहीं पिए हों, लेकिन मोला मालूम हे बेटी, हो सकथे राधा बेटी, तोर माँ से या बंसी से या कुछ श्याम बेटा से कुछ गलती हो जाही, तो बराबर समझे के प्रयास करबे बेटी। ठीक हे बाबूजी। ले बेटी राधा, जात हँव मैं हा। पाँव परत हँव बाबूजी। ले खुशी रहा बेटी। अरे बंसी। काय ददा? अब तहूँ जानत हस जात हँव तेला। तोरो से मिल लेथँव का थोरे। कथे नहीं घर में अगर सदस्य हे, सबके मया मोर बर सब बराबर हो तुम्हर। हव ददा, हव। ले मैं जात हँव बेटा, जाते घर कुरिया ल देखबे, हव। जातेच हस? जाहूँ बेटा, संगवारी मन आ गे हे। ले ठीक हे ददा, पाँव परत हँव। ले खुशी रहा बेटा। अरे बंसी, आत आत एक ठो बात के भुला गे। कथे घर ला छोड़ के जात हँव, नान नान गाय गरू हावे, हावे। पेरा भूसा कांदी कचरा ला बराबर समय में देत रहे बेटा। अरे टेंशन मत ले ददा। ले खुशी रहा। पाँव परत हँव ददा। जी हाँ। अरे बंसी, एक केच के निकातेस कर बेटा। काय? नवा नवा तोर काकी आहे। हाँ। हो सकथे लइका कुछ टांड भाषा बोल दिही। हाँ, हाँ। तहूँ तोर काकी ला महतारी के समान होथे। हाँ। महतारी समझ के कुछ मत बोलबे ओला। हाँ। ठीक हे? हाँ। ले जात हँव। ले ठीक। पाँव परत हँव। ले खुशी रहा बेटा। जितेंद्र भाई की तरफ से हमें नगद 10 रुपए पुरस्कार मिला है। पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। अरे बंसी। हाँ। अरे एक बात कहे रहते हो रे तो रे। एकर सतोरी बजा, जब ले देखत हँव तब ले बंसी, ओए पाँव परत हँव ददा। फेर एक कन जात हँव बंसी, ओए पाँव परत, का वही बूता करत रहूँ जी? अउ कहीं दूसरा बूता काम नइ हे मोर करा? हलाकान कर दिन पाँव परई, पाँव परई, थक लाग गे, मोला चाय पिये ल भाथे। जात हँव डोकरी दाई के पास। ए, बंसी। ओए दाई। काला के जा तुड़बुड़ तुड़बुड़ गोठियाथस गा? हैं? का बतावँव दाई, बिहाव ह उरके हे, तिहाँ ले खाए पिए के थोड़ा मन नइ लगत हे। हाँ। आज कइसे भूख भूख लगत हे वो। भूख भूख लगत हे? हाँ, त चाय सुनत हस बंसी? हाँ। देख तो हमर घर में बहू अइसी, हाँ। कति खुशी खुशी लगत हे। हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। मोर चाय पिए के एकदम मन लगत हे गा। हाँ। तोर काकी ल जाब कबे चाय बना के ला दे अइसे कर। बिल्कुल दाई, बिल्कुल। त दोनों से बइठ के पीबो, एकरा बइठे यहीच करा बइठ दाई। मैं तुरते आत हँव दाई। ए काकी। काय गुड्डू? हवस वो? बता ना। सुन ना, मोला चाय पिये ल भाथे, दू कप चाय लानबे डोकरी दाई बर मोर बर। ले ठीक हे, मैं लानत हँव ना। हाँ। अउ डोकरी दाई सब बढ़िया वो? अइगे रहिते बनेच बने गा बाहर। एकदम झकास दाई। ए दे गुड्डू चाय। अरे, ले डोकरी दाई ले वो। वाह, का आनंद हे रे भाई, नवा काकी के बनाए चाय हे। एक आध कप अउ होही, या तेरे चेकथम। मार लोटा भर पी डारबे गा रहा। अरे कम मीठा हे दाई वो, कभू नइ पिए रहेंव। अई पी डरे बंसी। आओ। सुनत हस गा? हाँ। देख तो, चाय ला पिए कि हमन ह निमाड़ी। हाँ। मोर पेट ह कइसे भूख भूख लगही, थोड़ा बहुत खाना मिल जातिस का कहत रहेंव बंसी। हाँ दाई। सुनत हस? हाँ। जा तोर काकी ला कबे खाना मंगा, हाँ करके। हाँ। ए काकी। हाँ गुड्डू। भात बन गे का? हाँ, बन गे हे। हाँ, बन गे हे त जल्दी दे, डोकी दाई बर मोर बर ला, मैं खा के खेत डहर जाहूँ। ठीक हे गुड्डू। हाँ। ए दे गुड्डू। हाँ, बाँचही त खाबे दाई। गुल नो हे। वाह रे वाह, खा बनेच के। का रे? कइसे दार नी बना हे का रे? झीकन पटकन दाई, झीकन पटकन। सुक्खा सुक्खा खावत हे। वाह, झीकन पटकन के साग हे वो। झीकन पटकन जानथव? जानथव दाई झीकन पटकन? हम नी जानत दाई, काला कथे? तैं काला जानबे वो? काला कथे त गा? मुनगा साग वो, मुनगा। तार रे, अपना हाथ गोठियात हस तहूँ हा। होइस रे? हो गे दाई। आह, बड़ सुहइस गा। नवा काकी के हाथ के ना। कइसे चिबरा हे रे, मार खावत हस ओ कहू। हैं? तोला बने लगिस रे? कम मीठा हे गा, देखे दू थारी ल खाहूं बबा, खाहूं नहीं पता। सुनत हस बंसी, ए भात ले एको कन ठिकाना नहीं हे, तेला भरत हावत, आ? ना तो सब्जी में नमक हे, हाँ। ना मिर्ची हे, अउ भात ला देखबे ते बार अइसे गाल में थपोड़ दिही तइसे गिल्ला। तोर तबियत तो ठीक हे दाई? मोर तबियत ला ठीक हे, तोर हा खराब हो गे। रात दिन बने बने रांधत रहे, ते बोजत रहे। इहाँ तो चुचुर लगे हे, कोई दिन नमक नहीं लगे हे। अउ आज का मोहनी डाल ली ते मारा गप्पा बर फरत हस रे। ये दाई, मोला समझ में आ गे। डोकरी बुढ़ापा म सठियात हे। मैं सठियाय नहीं हँव, बने बने कहत हँव रे बंसी। हाँ? सुनत हस? इही पाय के मैं तोर बबा ला कहे रेहेंव बंसी। हाँ? मोर भतीजिन ह घर में अपन हावे सुग्घर का, उही ला बहू बनाबो कहिके, हाँ? लाहे कहाँ के लमगोड़वी, बिलई, हड़ी, न रांधे लाय, न एक लोटा पानी नी दे। तेरे का बहू राखबो रे। मैं का बताऊं तोला, के त ये में का कमी हवो? ये दाई का कमी हे कथा? मोर भतीजी ला नी देखे हस रे, दुरिहा ले देख के चमक जाबे रे। तइसन मोर भतीजी। नी बाँचों मैं आज होइस। ये बने नहीं हे। ये बने नहीं हे। तोर दिमाग खराब हे। अतिक सुंदर रांध गढ़ के देवत हे, त बने नहीं हे। हाँ, अइसे ओकर ले सुग्घर तो मैं ह खाना ला बना के खवात हँव। हाँ। हाँ? जीभरी त गिल्ला ला त हमला खवात हे, हमला बीमारी कर डारही बीमारी। हाँ, कोन सा मारऊ 100 साल जीबे, आजकाली तो रेंगनेच वाला हे। सुनत हस बंसी, हाँ। महूँ बाप के बेटी गा। हाँ, हमन तो दाई के हन। हाँ। मोर भतीजी ला ए घर में बहू नी बनाहूँ ते मोरो नाम दूसरा नहीं। ए ह बाप के बेटी, हमन दाई के बेटी हन। आई? सुनत हस? हाँ। मोर दिमाग अब टेंशन में आ गे गा। कति को? मैं ह जात हँव मोर भतीजी ला लाए बर। कहाँ? आई? कहाँ जाथस? मैं मोर भतीजी ला हे तिहाँ जाहूँ, ओ ला के रहूँ बे, ला के रहूँ। आगी लगाए असन बहू, खटिया रे गाँव करते हैं। कहाँ कहाँ ला देख के मांगे हमर का सरपंच, कमचोरहिन ला। इधर आ, इधर आ, इधर आ। काला चिल्लात हो यार, पूरा बस्ती डहा सुनात हे। का बताओं? तोर अभी अभी बिहाव होहे अउ दूसरा बिहाव होने वाला हे। काकर? तोर। पागल हो गे हस? मैं नहीं हँव, तोर दाई पागल होहे। दिमाग खराब करते रे। डोकरी दाई पागल होहे। डोकरी दाई पंचर हो गे। का कथे? हैं? वो का कही पंचर हो गे, भ्रष्ट होने वाला हे। ए माँ। काय बेटा, काय गा? का चिल्लात हस घर में, पूरा हल्ला करत हे, बस्ती डहा सुनात हे। बस्ती डहा के मन सुनही, एकाध झन मन कही का सरपंच घर होथे। ये, हमर ये दाई, तैं नहीं जानस बेटा। ये घर में कैसे चलाना है, कैसे रेंगाना है, ते मोर हाथ में। हाँ, तोर अभी बिहाव करके बहू ला लाए हँव, हैं? आज तक से जैसन खाना नहीं खान, वैसन का चिबरी, गिल्ला, चुच्चू, न नमक नहीं, न चाह में शक्कर नहीं। ओहो, तेहा सियान होथस, कते डहर सियान होथस वो। अरे, एकाध कन नहीं जानिस हे बपरी ह, एकन बता देते, समझा देते, अइसन बना लेते, अइसे करके। ये दाई, अतरी जा लइका नहीं हे, ओकर तो गौना कर दिस, ओकर दाई ददा ह त ओला सिखोय नहीं हे का? ओहो, आजकल ये बंसी, आजकल माँ का हो गे यार? पंचर। हैं? पंचर हो गे डोकरी। हैं? टायर पंचर होथे तेला कहीं आदमी पंचर हो यार। पागल से बात करथस। हैं? वहू पंचर हो गे। बुढ़ापा में सठिया गे। सुनत हस श्याम बेटा। हाँ। इही पाय तोर बाप ला केहेंव मेहा। मोर भतीजिन बिजली हावे, उही ला बहू बनाबो कहिके। कहाँ कहाँ जाके हड़ही बिलई ला मांगे हावे। मोर देख नहीं भाई, हाँ। माँ, अरे जो भी रहा माँ, अब हमर घर में आहे अपन लक्ष्मी पर समझ। आज ये आहे तो बहुत हे, हैं? जो सा जैसन भी हे, जैसन किस्मत में रथे, वो मिल गे। तोला का परेशानी हो गे? ए दाई, किस्मत ला बदलाय बर मोर हाथ में हे गा। महूँ मोर भतीजी ला घर के बहू नहीं बनाहूँ ते महूँ बाप के बेटी नहीं। ओहो, बिहाव हो गे वो मोर बर तोर भतीजिन ह आही। हाँ, वही फेर आही। हाँ। आधा पागल हे। बिहाव ह होहे एकर भतेजी ला मोर बलाय बर देखत ले। अई त कइसे नइ आही? डौकी दाई। मोर हाथ में हे वहू हा। हाँ। सही में आ जाही? ते हा चुप रह, नहीं तो खींच के तहू ला मारहूँ। मैं नइ गोठियावँव दादा। ले भला एक बार जाके देख, अगर लान के देखना हे रे। जा। हाँ, मैं जाहूँ, कर जाहूँ। अरे जान दे ले ना। जाके देख, वो आही तब तो। अरे हाँ, मैं जात हूँ। ले जा हाँ, भाई। जात हूँ। ले जा। जात हूँ रे। ले जा ना। हाँ, जा। हाँ, जा। हाँ, जा। अरे। हाँ, जाबो, अरे जाबो, जा। जाबो। जा। हेलो। जात हन। बंसी। हाँ। हमर ये माल जानते छस। हाँ। है नहीं? हाँ, हाँ। वो काकरो घर बइठ लेही, गुस्सा ह शांत होही, अउ खस ले भीतरी डहर आही, चुप्पे चुप्पे खाना ला हेड़ही, गोंजही अउ सुत जही। आगे बात समझ में। ये कहाँ के लानने वाला हरे? हमन साले ह ठाड़ कुंवारा मरत हन। अउ वो बिहाव होहे तेकर बहू दूसरा लानत हे ले। चल दाई, थकासी लगे करा चुपचाप बइठे रहूं। मैं हा गाँव मोहल्ला गली मा। सही में चल दिस रे। मैं हा गाँव मोहल्ला गली मा बदनाम हो गे हँव। मैं हा गाँव मोहल्ला गली मा बदनाम हो गे हँव। तोरे मया मा मन के मतौना झंडू बाम हो गे हँव। तोरे मया मा मन के मतौना झंडू बाम हो गे हँव। मैं हा गाँव मोहल्ला गली मा बदनाम हो गे हँव। मैं हा गाँव मोहल्ला गली मा बदनाम हो गे हँव। तोरे मया मा मन के मतौना झंडू बाम हो गे हँव। तोरे मया मा मन के मतौना झंडू बाम हो गे हँव। हो गे पूरा सत्यानाश, नी बाँचे दादा। राज निषाद, राज यादव जी हमारे हरिशंकर छत्तीसगढ़ी नाचा पार्टी को 20 रुपया का भेंट किया है। हमारे नाचा पार्टी परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। Oh my God! ओह। मैं ना हाँ। अपने बुआ के घर जाने वाली हूँ। छोटी सी थी ना, तब अपने बुआ के घर गई थी। लेकिन मैं जाऊँ तो जाऊँ कैसे? एक बार मेकअप करके चली जाऊंगी। अरे का रानी तैं सोचत हस, ओ का रानी तैं गुनत हस, ओ बइठे हवस तैं खस मा। ओ अगरबत्ती जलावँव का, तोरे ऊपर घर मा आके, अगरबत्ती जलावँव का ओ, तोरे ऊपर घर मा आके, अगरबत्ती जलावँव का ओ, तोरे ऊपर घर मा आके। का रानी तैं सोचत हस, का रानी तैं गुनत हस, का रानी तैं सोचत हस, का रानी तैं गुनत हस, बइठे हवस तैं छत मा। ये ले। अउ अगरबत्ती जलावँव का ओ, तोरे ऊपर घर मा आके। अगरबत्ती जलावँव का ओ, तोरे ऊपर घर मा आके। अगरबत्ती जलावँव का ओ, तोरे ऊपर घर मा आके। यही तो है बुआ लोग का घर, लेकिन बुआ है कि नहीं? हे लुके ना टुके, मैं लाइट मारत हँव, लुके ना टुके, मैं लाइट मारत हँव, बाजे रे पैरी ठम ठम ठम। हे बिजली वाली नुआ आइटम, बिजली वाली नुआ, बिजली वाली नुआ आइटम, बिजली वाली नुआ आइटम, बिजली वाली नुआ आइटम, बिजली वाली नुआ आइटम। यही तो बुआ है, कैसे पास उदास बैठी है भाई एकदम। बुआ। आई, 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 कते डहन बुआ कथे वो, कोन हा वो? आई। इधर खड़ी हूँ बुआ, इधर। Oh my God, बुआ। Oh my God, बुआ, तेरे को क्या हुआ? मोर बिजली। में निकले हो, उही काम ह सामने में आगे दाई। ओ my God. हाँ? मतलब आप मेरे ही इंतजार कर रही थी? ये दाई, सुनत हस मोर भतीजी? हाँ। मोर घर में बहू लाहे या। हाँ? रंग ना रूप, ना खाना बनाय ला, ना पीना बनाय ला। तो मोला टेंशन आगे। मोर भतीजी हावे तेला मोर घर में लाहूं, बहू बनाहूं कहिके। जा। ओ my God. हाँ। आपको पता है ना बुआ? हाँ। मैं जब छोटी सी थी ना, हाँ। तब आई थी आप लोगों के घर। हाँ, इतनी बड़ी थी। हाँ, अभी बहुत बड़ी हो गई हूँ ना। अब बिजली, कतना सुग्घर लगत री मोर बिजली हा। बहुत ही स्मार्ट लग रही हूँ ना। हाँ, स्मार्ट लग रही है री। चलो ना बुआ, आप लोग जाएंगे। सुनत हस? हाँ। मोर शान के लिए कितना हीरोइन हस रे। ओ my God. मोर सरपंचिन के घर में मार सुग्घर भाभी वो। ठीक है बुआ, चलो घर जाएंगे। चलो। दर्द दिल के दर्द ला टूरा नइ जाने रे, हे दीवाना। तोला मया नइ लागे रे दीवाना, दया नइ लागे ना। तोला मया नइ लागे रे दीवाना, दया नइ लागे ना। तोला मया नइ लागे रे दीवाना, दया नइ लागे ना। आई बिजली। हाँ बुआ, क्या हुआ? यही हरे हमार घर वो। ओ my God, बहुत सुंदर है ना बुआ? हाँ, यही हमार घर है। कहात लगे गाँव के सरपंची। तो, ओ my God बुआ, चल अंदर बैठ लेते हैं, थोड़ा सा आराम कर लेंगे ना। हाँ, चल आराम करबो बेटी, थकासी लगे वो। मार सुख दुख ला गोठिया लेबो बेटी। अपन हंसबो। हाँ, तुमन बइठ के रामायण पढ़ो, मैं सुत के देखथंव। एक बात बोलूं बुआ? का जी? मेरे को ना हाँ। वॉशरूम जाना है बुआ। हाँ? वॉशरूम जाऊंगी, आई, आई। बाथरूम कथे वो, बाथरूम। टूरी काला कथे वॉशरूम वो, मोला तो आय नहीं। आई, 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 ये बिजली। क्या हो गई बुआ? काला कथे वो? ओ my God, washroom को नहीं जानती है? आई, जाना नहीं। क्या को बोलती है बताओ? का कथे वो? वॉशरूम को नहीं जानती है ना? हाँ, हाँ। संडास। बाथरूम कथे वो, बाथरूम। आई, ओ संडास ला कथे वो। ये दाई, हमर घर बड़े जा संडास आ गे। ओ my God. मार नहानी हवे, निंगबे दाई लगर लगर के मार नहा देवा। हाँ। तो किधर से जाऊंगी बुआ? वो दे, ओ टूरा मन ला देख के जाबे, हमार घर में चौकीदार लगे हे वो। ओ my God. ऐसा? वहाँ बड़े वाली दर्पण भी लगी होगी ना? हाँ, कितना बड़ा पूरा ऊपर से नीचे तक दिखथे वो हमार दर्पण। ओ my God. ता मोर बिजली आही कहिके आनी बानी लगा के रखे हों। ठीक है बुआ, मैं देख जाके आ रही हूँ ना। अरे जल्दी से आ बेटी ना। हव जा, बाथरूम पहुंच गे, करी ल टोड़ही अउ लान के चना भाजी। सुनती हो बुआ? आई का ई बिजली? मैं ना हाँ। हाथ पैर पूरा धो के आ गई हूँ। हाँ। चल अब थोड़ा देर आराम कर लेती हूँ। आई चलिया, बैठ लेबो थोड़ा से। एसी ल चालू कर ले, एसी ल, गरम ही नहीं क्या? आई ये बिजली। हाँ। आई हमार का बासी दूध मासी कथे तसने हवे, चालू करना वो। ओ my God, AC बोलती है बुआ, एसी वो, एसी। वहाँ दे हवे। ठीक है बुआ, चालू करके आ रही हूँ ना। ये दई बड़ा सुग्घर हवा, ऐसी वो ठंडी ठंडी। ओ my God, कितना हवा ढुक रही है ना। हाँ। ओ my God, मैं तो आपको बताने के लिए भूल गई हूँ बुआ। आई काला वो? बताऊंगी ना। आई बता ना या। मैं आपके लिए तो सामान लेके लाई हूँ। आई मोर बर सामान ला हा? हाँ। ये दई कतिक मयारू मोर भतीजिन वो। मैं आपके लिए ना बुआ, हाँ। सोने की मंगलसूत्र लाई हूँ। ये दई, मार पहन के जमक, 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 जमक वो। और ना बुआ, हाँ। आपके लिए हाथ पहनने के लिए हाँ। चांदी का कंगन भी लाई हूँ। हाय, मैं दुहरी अउ तिहरी पहिनहूँ बेटी गौकी वो, महारानी असन सजहूँ। हाँ। जाओ। और ना बुआ, हाँ। आपके लिए हाँ। कान का हाँ। सोना का झुमका भी लाई हूँ। ये दई, 1 किलो के होही का बेटी? और ना बुआ, हाँ। आपके लिए मैं 50,000 पैसा भी लाई हूँ। ये दई, ये पैसा के आनी बानी शॉपिंग करहूँ वो, शॉपिंग। बताऊं बुआ? हाँ। ब्यूटी पार्लर में जाना। हाँ। मस्त फैसिलिटी से बाल को कटाना। हाँ। तहान महूँ हीरोइन बनहूँ वो। हाँ, मेरे जैसे लगोगी। लेगबे बेटी, लेगबे वो, जाबो वो। जा ना, कभू सरपंच के राज में देखे ल नी मिले हे। आज तोर भतीजी लाने हे, त देख ले। आ ये बिजली। हाँ। हमार घर एक झन नौकर हे वो। ओ my God, आपके यहाँ एक नौकर भी है? हाँ, अने बेटा के समान ओला राखे हन। ओला ना, जो भी चीज तोला लगही नहीं, हाँ। ओला तियारबे। ठीक है बुआ। हाँ। इसी को तियारूंगी ना। तब काम करबे तोर। हव। ए बुआ। सेप्टिक जाना रही त पानी लानहूँ, बताओ ना। नहाना रही त गरम कर दूँ। बताओ। सुनत हस उसका ना? हाँ, मोर बेटा ला कहत हस। तो? मोर बेटा श्याम ला कहत हस वो। हाँ, ओला देखबे बेटी, माहिर हो जैसे। ओ my God. चुप चुप रखा। आ जो अभी बहू लाई है, वो कैसी है? ओ बहू ला झन पूछबे बेटी, गोबर चोता हे वो, गोबर चोता। ओ my God. रे कति गोठियात हन तिहा के खुसरे हे वो। देखबे का? थोड़ा सा देख लेती तो अच्छा होती बुआ। रुक बुलात मैं। हाँ। आई राधा। आ तोला खाही मन आधा आधा। का होगे माँ? सुनत हस बेटी, हमर घर में मेहमान आए वो, पानी ला दे। हाँ माँ। मेहमान कहाँ हे? आई वो दे हावे हे। हेलो। ए लो गुड्डी पानी। आप तो सच्ची मुच्ची बोल रही थी बुआ। हाँ? दिखने में ना पूरा कारी कारी दिखती है। हाँ। ये तो भुइयां भी ठीक लग रही है। आई तो, तिही पाके तो मैं पसंद नहीं करत हूँ दाई। कहाँ पसंद आही तोला? सुनत हस? हाँ। मोर श्याम से मिलबे अब। ओ my God, थोड़ा सा श्याम को देख लेती तो अच्छा होती। मैं बुला के लात हूँ ना। ठीक है बुआ। देख के रे। आई बेटा श्याम। ओए। आई आ तो गा। का होगे वो, काबर चिल्लात हस बबा के का हो? सुनत हस बेटा? हाँ। बड़ा खुशी के बात हे बेटा। आज बने खुशी हस भाई, ओतेक दिन ले का दुख हो गे रहिसे। सुनत हस बेटा, हमर घर में बिजली आए, बिजली। बिजली हे? हाँ। बिजली तो लगेच हे वो, कब आही त वो। ये दाई मोर भतीजिन बिजली गा। तोर भतीजिन के नाम बिजली हो? अइसा? ये बंसी। आए। ये बड़ा आफत लानही का रे? नहीं, अब तेरा क्या होगा रे कालिया? हाँ? ये का ए? बिजली। ओकर नाम का ए? ओकरो नाम बिजली। एला धर के बता। नहीं धरों भैया। धर ना। हाँ। हाँ? नहीं धरों। ओकर कर जाबे। काकर कर ना? ओकर कर। कहाँ जाबे यार? एला सुन ना, अब मैं ओकर पास जाहूँ तो राधा मोला का समझही? हाँ, एला धरबे त घल मरबे, हाँ। अउ वो बिजली ल घल धरबे त मरबे। मजा सही बात। हाँ। आ ये बिजली। क्या हो गई बुआ? आ यो दे हे श्याम। ओ my God, Shyam तो कितना खूबसूरत है बुआ। हाँ। हाय श्याम। सही बात हे यार, यही ले बिजली कहत रही। मोला तो बिजली नहीं लगत हे, ये तो साफ ही साफ करंट लगत हे। चल यार, थोड़ा सा श्याम के साथ बात करके देख लेती हूँ। Hi, hello Shyam, I love you. नी गिरय मोना रे, करगोजिन से मार के। बिजली गिरय मोना रे, करगोजिन से मार के। बिजली गिरय मोना रे, करगोजिन से मार के। मोला फंसाय मोना रे, करगोजिन से मार के। अउ तैं काला भगा जाय मोना रे, ए, ए, कका के तो होगे ये दे रे। 10 घांव मत जाबे गा, मत जाबे। लेकिन मानते आदमी जी, काकरो ल तो मानना नहीं है, मरो साला। आ ये बिजली। क्या हो गई बुआ? आई मिल डरे वो। ओ my God, आपका बेटा तो बहुत सुंदर है। है। आपको पता है बुआ? हाँ। मैं इसको ना, हाँ। इसके साथ हाथ मिलाई ना, हाँ। तो मेरे दिल में ना कुछ कुछ होने लग गई थी। सही। सुनत हस बेटी? हाँ। ते सामान ला हस, ओला कहाँ रखहूँ वो? ओ my God. हाँ, उसका मारे। अलमारी वगैरह में रख दो न बुआ। सुनत हस बेटी? हाँ। एक बात अउ हे वो। क्या बात है बुआ? वो बहू के बात वो। हाँ। घर में बहू लाय के बावजूद में तोला ला डरेंव, ओला कैसे करबो? ओ my God, उसके बारे में बोल रही है? हाँ, ओकरे बारे में बोलत हों। उसको एक काम करेंगी क्या बुआ? का काम? वो जो मैं पैसा रुपया लाई हूँ ना, हाँ। आपके लिए गहना वगैरह, हाँ। उसको ना चोरी के इल्जाम में फंसा के यहाँ से उसको भगा दो। ये तो बढ़िया के बात हे। वो सामान ला मैं ओकर रूम में लेके रख दूँ। ठीक है बुआ, उसके रूम में लेके रख देना ना। हाँ। हे तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। आ ये बिजली। क्या हो गई बुआ? तैं अब आज से चालू करन का ओकर काम ला? हाँ। हाँ। कैसे नहीं निकलथे ते देखथन अब। ओ my God, थोड़ा से पास बैठ के ना हाँ। आराम कर लेते हैं, उसके बाद जाके देख लेना अलमारी को। हाँ। चल के बैठबो वो, गोठियाबो। जे दिन ले आए हे ते दिन ले आ। मोला खाय ल भाय, ना पिये ल भाय। कभू खाना बनाथे, कते दिन जरा डार रही, कते दिन चिबरी रही, कते दिन गिल्ला रथे। वो त कैसे करहूँ दई? मैं कतिक ला सिखोहूँ ओला? इसीलिए तो बोल रही थी बुआ। हाँ? कैसे मेरी बुआ एकदम सुखा गई है, ऐसे करके बोल रही थी मैं। जे दिन ले आए ते दिन ले खाना ना पीना त सुखाहूँ ना, कैसे करूँ? थोरे मार मोटा जाहूँ। पहले कितनी मोटी तगड़ी थी ना। हाँ, मार कहाँ लगे सरपंच। अभी देख रही हूँ ना बुआ, तो मार झिझका का सुखा गई है यार। बेटी, हव या, अब बार ते ह सुरता ला करथस, मोर याद ला करथस। काम करोगी क्या बुआ? हाँ? मेरे बैग को दे देती ना। हाँ। तो मैं थोड़ा से आराम कर लेती। हव या। क्या है, कपड़ा को चेंज करूंगी ना, मेरे को बहुत एकदम गर्मी लग रही है। चलो तो अंदर से। जाओ, जाओ। हेलो। अउ कहीं कुछ बाचिस होही त वहू ल कर। कातिल अदा म होगेंव फिदा मैं, कइसे तैं जादू चलाए। मोहनी खवा के अपन बना के, नैना ले नैना मिलाए। देखंव मैं गुपचुप, खाथे वो गुपचुप, नखरा बवाले हे। देखंव मैं लुपचुप, खाथे वो गुपचुप, नखरा बवाले हे। मोर फलानिन हा लाजवाब हे, मोर फलानिन हा लाजवाब हे, मोर फलानिन हा लाजवाब हे। का बता? आई काई? ये पास तो मैं बैग रखी थी, मेरी बैग कहाँ चले गई? आई वो अंदर में हावे या। अंदर में है? हाँ। सुनत हस? हाँ। इकरा त राखे रहेंव या, कहाँ चल दिस? ओ my God, मेरे को जल्दी दे दो ना बुआ, मैं जाऊंगी। रहा, पूछत हों मैं, हाँ। ठीक है बुआ। आई राधा। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। देख तो हमर घर में सगा आए हे वो। वो बिजली वो, मोर भतीजी नहीं। हाँ, मैं जानत हूँ माँ। सुनत हस? वो ह इकरा बेग ला राखे रहेंव कथे, वो सामान ला ला के दे दे, घर जाहूँ कथे वो। ओला तो मैं नहीं जानों माँ। नहीं जाना? नहीं तो। आई उकरा होही देख ना वो। ठीक हे माँ, मैं देखत हूँ ना। हाँ। सब जानत डोकरी। माँ। बेग तो नहीं हे माँ। बेग नहीं हे? नहीं। आई, सुनत हस राधा, देख तो सगा सोदर के बेग हरे वो। ओला कोन ले गिस होही? देख तो घर में तीच आवत हे, मैं अपने घर में कोई थोड़ी आही ना। आई रहा मैं बने जाके अउ देख लेथों। ले देख लेबे माँ। आई हाय। देखे, अलमारी ला देख डरे, पूरा रूम ला देख डरे, लेकिन कोई के सामान ह दिखत नहीं हे, हैं? अब मैं पूछों ते पूछों, कैसे पूछों? अब एक बात अउ हे, मोर बहू बेटे के रूम में थोड़ी खोजहूँ दाई, ना, ओला बाद में देखत रहबो। आई राधा। का होगे माँ? सुनत हस राधा, ते जानत होबे ते बता दे राधा। ओमे अब्बड़ कन सामान हावे वो। मैं नहीं जानों माँ। सुनत हस, सोना चांदी अउ 50,000 रुपया घला हावे वो। वैसे भी मैं सोना चांदी के का करूँ माँ? का करूँ कहि कथस? ये संसार के मन सोना चांदी में लालच में आके लुकाऊ चोरी ला कर लेथे। ते कथस नहीं जानों कहिके। सुनत हस राधा, ए घर में ते अउ मैं हावन, अउ कोन ह जानही? ओकर गोड़ हाथ थोरी हे, ते में दूसरा डहर रेंग जाही वो। मैं ह नी राखे, मोर सुरता आवे हे वो। माँ, पूछबे, वो रखे होही हो सके। रहा पूछ लेथों। ए बंसी, कहाँ हस रे? ए बंसी, देखे, ए टूरा ह घला रात दिन दुनिया भर घूमत रथे, एक कन घर में नहीं रहे वो। ए बंसी, आई, बंसी कहाँ चल दिस गा? हाँ? जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।